ध्यान लगा के गावे नीखे सारी चलीसा। मंगरू चाचा के बाचा गावे ले बहुते अच्छा। बसली शारदा इनका मत में नाम बा भोजपुरी जगत में। 10 साल पीछे से आवो कथा पे हमारा ध्यान लगावो। कथा के बदली आगे दिशा सुनत रहा खेसारी चालीसा। रोहन गरीबू मंगरू काका बेच के चाना लिट्टी चोखा पोसत रोहन बाल बच्चा। कथा के भइल अब शुरुआत कहतानी असली बात। धीरे धीरे कटल समैया एगो बेटा बनल गवैया। बाटे न लगे एको पाई कह कैसे केसट गवाई। बबुआ के ना करब निराश जब तक ले ही रही सांस। रुपया के तो धैलस निशा सुनत रह खेसारी चालीसा। रुपया पैसा कर्जा लेके गवले गाना सुपर टॉप। कतने के सच भइल फ्लॉप। मन में दुख भइल भारी चिंता मेनू पड़ल खेसारी। गाना गाई की कर्जा भरी नइखे बुझात का हम करी। पैसा मोए डूब गइल सपना सोचल टूट गइल। सोचले मन में एगो बात मेहनत करब दिनों रात। गाइब गाना खींचब रिक्शा सुनत रह खेसारी चालीसा। कुछ दिन एने ओने धवले किस्मत के अपना जमवले। फिर से एगो के सट गवले। भाग के पासा गईले जीत के सट भइल सुपर हिट। बन गईले ई सुपर गायक मन में सपना बनती नायक। गायक से मन बा बनती नायक तबे जाके होती लायक। रुपया पैसा जमन कमैले फिल्म एगो शूटिंग करैले। साजन चले ससुराल के खिस्सा सुनत रह खेसारी चालीसा। जीरो से भइले हीरो हो ले लिहले पे जीरो हो। हिट मशीन नाम भइल। दुख से होई गईले उबार खुश में जिए लगल परिवार। बहुत नष्ट कष्ट भइल तब जाके स्पष्ट भइल। असही देखावा लो कलकारी जन करलो गारा गारी। बाबू परदेसी दीपक दुलरुआ कहे जिंदगी हई धुआं। गेहूं के साथे घुनो पीसा खत्म भइल खेसारी चालीसा।